धर्मेंद्र बाल साहब के घरे इनकर आज बच्चा के छठी है। आप लोग जानत होगा कि जेकरे जेकरे घरे लड़का होले उनकरे उनकरे घरे पवरिया नाचे न, मगर आज के जमाना में अबू चीज ना रह गई बा। कहा जरा खिस्सा में कि नई नई बिटिया तो नई नई गीत, नई नई बिटिया तो नई नई गीत, आ चल गई बिटिया तो उड़ाइए गई गीत। पहले के जमाना पूछत रहला, पहले के गीते में कुछ भाव रहला। अब तो मान ला डीजे चल गई, ऑर्केस्ट्रा चल गई, अब कहवा ये नाच सबके सोढ़ात बा। भैया आई अमित बाबू साहब के लड़का के यहाँ छठियार है, और भैया पवरिया के माध्यम से एगो भक्ति गीत उठे जाता। कैसे भैया कौन भाव में? अरे की जय जयकार होला ये मैया रउए भवन में, जय जयकारा होला ये मैया रउए भवन में, जय जयकारा होला ये मैया रउए भवन में। अरे रउए भवन में मैया रउए भवन में, भवन में मैया रउए भवन में, रउए भवन में मैया रउए भवन में, रउए भवन में मैया रउए भवन में, जय जयकारा होला ये मैया रउए भवन में, जय जयकारा होला ये मैया रउए भवन में। कछुए के बनल मैया रउरा मना दिरावा, बनल मैया रउआ बिरावा, कछुए के बनल मैया रउरा मना दिरावा, कछुए के लागल के द्वारा ए मैया रउए भवन में, कछुए के लागल के द्वारा ए मैया रउए भवन में, कछुए के लागल के द्वारा ए मैया रउए भवन में। अरे अथर पत्थर के मैया रउरा मना दिरावा, अथर पत्थर के मैया रउआ मना दिरावा, अथर पत्थर के मैया रउरा मना दिरावा, अथर पत्थर के मैया रउआ मना दिरावा, अरे अथर पत्थर के मैया रउरा मना दिरावा, अथर पत्थर के मैया रउआ मना दिरावा, रउआ मना दिरावा। चंदन लागल के वारा ए मैया रउए भवन में, चंदन लागल के वारा ए मैया रउए भवन में, चंदन लागल के वारा ए मैया रउए भवन में। अरे रउए भवन में मैया रउए भवन में, रउए भवन में मैया रउए भवन में, रउए भवन में मैया रउए भवन में, रउए भवन में मैया रउए भवन में। अरे जय जयकार होला ये मैया रउए